नादरीन नवां ॾिसी रहिया आहियो पंहिंजी सिंध ऐं आऊं आहियां जो मेज़बान राहिब चांडियो। अॼु जो प्रोग्राम जेको असांजो समाज आहे, जेके असांजे समाज में थींदड़ नाइंसाफ़ियूं आहिनि, हादसात आहिनि, आपघातूं आहिनि, ज़ुल्म आहिनि, ॾाढ आहे, उन मुतलिक़ आहे। हिकिड़े में हिकिड़ो त वॾे में वॾो जेको असां वटि असांजे समाज में ज़ुल्म वॾे उरूज ते आहे, वॾे पैमाने ते आहे। ॿियो वरी आपघात। हाणे आपघात जो हिकिड़ो सवाल आहे असां वटि, त आपघात छो थिए थी? अंग्रेज़ी में जंहिंखे पाण हिकिड़ो जुमिलो चवंदा आहियूं, व्हाट इज़ द रीज़न ऑफ सुसाइड। हाणे उहे मूंखे दोस्त जेके ॾिसनि था, त मुंहिंजो दोस्त आहे अमर जलील साईं, उन्हनि जो हिकिड़ो नाटक करे रहियो आहे या उनजी हिकिड़ी कापी करे रहियो आहे। शायदि उनजा बि असर हुजनि पंहिंजी जॻह ते। बिल्कुलु मञा थो, मुंहिंजो दोस्त आहे ऐं उनजो इंतिहाई वॾो फ्रेंड आहियां। न सिर्फ़ु नाले वारो फ्रेंड, पर उन सां रूबरू मुलाक़ात कॾहिं ज़िंदगी में नाहे थी। पर मोबाइल, व्हाट्सअप ते काफ़ी अरसे सां साईं जिन सां वॾी दोस्ती आहे 2009 खां वठी। त उहा शइ उन जो बि कुझु न कुझु असरु आहे। बहरहाल सवाल आहे, व्हाट इज़ द रीज़न ऑफ सुसाइड? सबबु छा आहे? असांजा काफ़ी अहिड़ा दोस्त आहिनि जेके चवनि था, यार हुन अपघात करे छॾी, यार हुन हुते पंहिंजो पाण ते पिस्टल जा फायर करे पंहिंजो पाण खे मारे छॾियो, बाबा हुन पंहिंजे गले में फाहो खाई मरी वियो। But we have one question. What is the reason of suicide? आपघात जो सबबु छा हो? असां हिकिड़ो मन वावेल हलाए छॾी त बाबा हुन फाहो खाधो, हुन पिस्टल जो फायर कयो पंहिंजो पाण ते, हुन हीअं करे छॾियो, हुन हीअं करे छॾियो। बट व्हाट इज़ द रीज़न ऑफ सुसाइड? इहो सवाल तव्हां खां आहे ऐं तव्हां खां सवाल करियां थो, जेके हिन वक़्तु मूंखे ॾिसी रहिया आहियो, पंहिंजी स्क्रीन ते ॾिसी रहिया आहियो। छो? व्हाट इज़ द रीज़न? इन सवाल जो जवाबु ईंदड़ प्रोग्राम में ऐं असांजी स्क्रीन ते लिखियल नंबर ते तव्हां व्हाट्सएप करियो, व्हाट इज़ द रीज़न ऑफ सुसाइड? हिन आपघात जो सबबु छा आहे? तव्हां पंहिंजा नज़रिया ॾियो। जेसीं असां सभु गॾिजी हिन आपघात ते ॻाल्हायो, प्रैक्टिकली करे ॾेखारणो आहे पाण खे। छो थी आपघात? रीज़न छा आहे? सबबु छा आहे? छा गुरबत आहे? असां वटि काफ़ी हज़रात अहिड़ा हूंदा आहिनि जेके चवंदा आहिनि, दादा हिन जे घर में वॾी फाका कशी हुई, उन आपघात करे छॾी। अरे बाबा, हिन जे घर में त वॾी फाका कशी हुई, हिन त आपघात गुरबत जे करे कई आहे, भला हिन छो कई? ही त वॾो पैसे वारो, हिन वटि दौलत, शोहरत, इज़त, शान, मान, शौकत सभु कुझु, पोइ आपघात छो कई? कहिड़ो रीज़न हो? जॾहिं ख़्वाहिशूं असांजे ज़हन ते दबाव विझनि, दबाव, प्रेशर, अंग्रेज़ी जो लफ़्ज़ आहे प्रेशर, दबाव विझनि, पोइ कुझु माण्हू जेके नेरो माइंडेड, तंग ज़हन, सोढ़ा, थोरो सोचींदड़, उनखे पुठियां जी सोच न हूंदी, असां त आपघात करे मरी वेंदासीं, पोइ असांजा बच्चा कीअं थींदा, असांजा वालदेन, पेरेंट्स हाउ कैन डू, उहे छा कंदा, उहे छा था करे सघनि? इन सवाल ते केर बि सोचे कोन थो। पर आपघात
करे छॾींदा। अच्छा, उन सां गॾु समाज जा उन शख़्स ते कहिड़ा असर आहिनि, समाज में उहो शख़्स ॻोठ में ज़िंदगी कीअं गुज़ारे रहियो हो, छा समाज ई उनजो वॾे वॾो सबबु हो, छा समाज ई पंहिंजा असरात ग़लति असरात ॾेखारिया जंहिंजे करे हुन आपघात कई आहे, या अञा ई को ॿियो रीज़न हो। ईंदड़ प्रोग्राम में इन सवाल जे जवाब ते इन सवाल ते सोचिजो। सोचण खां पोइ पंहिंजो नालो, पंहिंजे शहर जो नालो लिखी करे उहो व्हाट्सअप कंदा या हिन प्रोग्राम ते कमेंट कंदा। ईंदड़ हफ़्ते वरी हिन प्रोग्राम ते ॻाल्हाइबो। उहे दोस्त जेके कमेंट कंदा, पंहिंजा नज़रिया ॾींदा, उन जे वीचारनि ते बि ॻाल्हाइबो। उन सां बि कचहरी थींदी पंहिंजी सिंध जे हिन प्लेटफॉर्म तां। तेसीं ताणी ॾींदा इजाज़त। वरी मिलण ताईं डिघो सफ़र, डिघो हयाती जो डिघो ही सफ़र। हिन सफ़र में जेकॾहिं अचानक ज़िंदगी जो टायर पंचर थी वञे हलियो, ज़िंदगी जे फूकड़े मां हवा निकिरी वञे हली, दम हलियो वञे, मयार न ॾींदा। ईंदड़ प्रोग्राम ताईं वरी मिलंदासीं। अलाह निगहबान।